नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबका हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के जो छत्तीसगढ़ में पूरा इतिहास रचत हवय। हमन बात करत हन संगवारी हो फिल्म हंडा के बारे में। जी हाँ संगवारी हो, ये वीडियो में मैं आप मन ल बताहां कि फिल्म के बजट कतना हवय और ये फिल्म ह आज रिलीज होए 3 दिन कंप्लीट हो चुके हवय। आज तो वैसे चौथा दिन है, लेकिन 3 दिन के बॉक्स ऑफिस कलेक्शन और ये मूवी के बजट कतका में बने हवय, मतलब कि कै पैसा में ये मूवी बने हवय, ये सब चीज़ के बारे में जानकारी आप मन ल देखे मिली संगवारी हो। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज़्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन ला वीडियो ला स्टार्ट करथन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, मूवी रिलीज हो रहिस हवय 5 जुलाई के, जेकर नाम हवय हंडा। जे फिल्म ला बनाए रहिस हवय संगवारी हो, छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध निर्माता निर्देशक मोहित कुमार साहू जी ह। और एमा के मेन एक्टर में हमन ला देखे में मिलिस हे अमलेश नागेश भैरा काका के रूप में, अनिल सिन्हा अउ अमृता कुशवाहा, यो रुद्रा अउ बहुत सारा कलाकार। ये मूवी संगवारी हो सिर्फ मनोरंजन के लिए बनाए गए हवय, जेला कि दर्शक मन देखे बर बहुत ही अच्छा खासा भीड़ के रूप में आत हवय संगवारी हो। जैसे कि आप मन देख सकत हवव, बहुत ही अच्छा खासा भीड़ के साथ में ये मूवी के शुरुआत होइस हे संगवारी हो। 5 जुलाई के संगवारी हो ये मूवी ला पूरा छत्तीसगढ़ में रिलीज किए गे रिहिस हवय, जेमा कि संगवारी हो छत्तीसगढ़ में पहली बार सबसे ज़्यादा सिनेमा में रिलीज किए जाने वाला ये फिल्म बन चुके हवय। मतलब के ये मूवी ला एक कम 70 मतलब 69 टाकीज में रिलीज किए गे रिहिस हे। पहली बार छत्तीसगढ़ी फिल्म ला अतका कन थिएटर दे रिहिस हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। यही हिसाब से संगवारी हो ये मूवी के बजट निकल के बहुत ही अच्छा खासा बजट के साथ में बने रिहिस हे, बहुत ही तगड़ा कलेक्शन करे हवय। सिर्फ संगवारी हो ये मूवी ह 2 ही दिन में अपन बजट ला रिकवर करके एक्स्ट्रा कमाई भी कर चुके हवय। तो सबसे पहले संगवारी हो आप मन ला फिल्म के बजट बता देथन कि फिल्म के बजट कतका हवय। तो फिल्म का बजट संगवारी हो, ये फिल्म का बजट 70 लाख से प्लस में बताए गे रिहिस हवय। फिक्स जानकारी पता नहीं है, लेकिन 70 लाख से प्लस में ये मूवी के बजट बन के तैयार हो रहिस हवय ये मूवी ह। साथ ही साथ आप मन ला कमाई के बारे में बता देना चाहता हूँ संगवारी हो, लेकिन कमाई के बारे में बताए के पहले मैं आप मन ला बता देना चाहता हूँ, जो ये मैं कमाई के बारे में डिटेल बतात हूँ, ये थिएटर वाइज डिटेल है। थिएटर वाइज डिटेल कैसे निकल के आथे, एला आप मन ला मैं समझा देता हूँ, फिर आप मन बाद में बोलिहा कि ये छत्तीसगढ़ी फिल्म अतका कन कमाई नहीं कर सका, लेकिन यकीन करिहा भाई, ये मूवी ह अतका कन कमाई करे हवय। जब ये मूवी के कलेक्शन के बारे में बताहां आप मन ला, 3 दिन के कलेक्शन के बारे में, तो आप मन ला खुद यकीन नहीं होय। जैसे कि आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो, फिल्म ला 69 ठा टाकीज में रिलीज किए गे हवय। अगर एक ठा टाकीज में संगवारी हो आप मन जानत हव 400 चलत हवय मूवी, वो भी पूरा का पूरा हाउसफुल चलत हवय, 80 से 90% शो मन। तो संगवारी हो एक ठा टाकीज में अगर ये मूवी ह एक दिन में 1 लाख भी कमात हवय, तो संगवारी हो अपन 69 ठा टाकीज में सोच सकत हवा कि ये मूवी ह कतका कमात हवय। यही हिसाब से संगवारी हो, जैसे कि एक ठा टाकीज में ये मूवी ह 1 लाख कमात हवय, तो ओमा के कुछ परसेंट थिएटर वाला मन रखथे और कुछ परसेंट फिल्म बनवइया मन रखथे। तो वही हिसाब से संगवारी हो कलेक्शन मैं आप मन ला ये वीडियो में बताना चाहत हवं। तो संगवारी हो आप मन जरूर यकीन करव, काबर कि ये देखा आप मन तो खुद जानत हव छत्तीसगढ़ी फिल्म के ओरिजिनल कमाई के बारे में जानकारी नहीं मिल पावय। अब मिल पाथे, लेकिन अगर ओकर बारे में अगर आप मन हमन डिटेल बताबो तो आप मन ला वो यकीन नहीं होही। तो एकरे सेती संगवारी हो आप मन ला मैं थिएटर वाइज कलेक्शन बतात हवं कि ये मूवी आखिर कतका कन कमाई करे हवय पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तब पहली दिन संगवारी हो ये मूवी 69 ठा टाकीज में रिलीज हो रहिस हवय, जेमा के संगवारी हो 70% शो हाउसफुल रहिस हवय चारों शो में। त ये मूवी संगवारी हो फर्स्ट डे 48 लाख रुपया कमाई करे रहिस हे और दूसरा शो में संगवारी हो 80% शो हाउसफुल रहिस हवय, तब ये मूवी 52 लाख रुपया के कमाई करे हे। और तीसरा दिन संगवारी हो रविवार रहिस हवय, जेकर सेती संगवारी हो अधिकतर ज़्यादा से ज़्यादा शो हाउसफुल रहिस हवय। यही हिसाब से संगवारी हो ये मूवी 55 लाख रुपया के कमाई करे हे। त टोटल कमाई संगवारी हो ये मूवी के 3 दिन में 1 करोड़ 55 लाख से प्लस में हो चुके हवय। जी हाँ संगवारी हो, ये ओरिजिनल कमाई 1 करोड़ 55 लाख के प्लस में ये मूवी कमाई कर चुके हवय सिर्फ 3 दिन में। और जहाँ ये फिल्म के बजट रहिस हे संगवारी हो 70 लाख से प्लस में, तो बहुत ही अच्छा खासा तगड़ा कलेक्शन करे। अभी तो सिर्फ 3 ही दिन हुए हैं मूवी ला रिलीज होए, अभी तो बहुत दिन बाँचे हे ये मूवी ला चले बर, काबर कि संगवारी हो आगामी में ये मूवी के टक्कर में भी कोई भी बॉलीवुड या हॉलीवुड या साउथ इंडियन या छत्तीसगढ़ी फिल्म अभी नई रिलीज नहीं हुई हवय। तो ये मूवी ह बहुत ही अच्छा खासा तगड़ा कलेक्शन करही। तो साथ ही साथ संगवारी हो आप मन ला बता देबो हमन के ये मूवी ह कतका कतका कमाई करत हवय। तो ये सब चीज़ के बारे में डिटेल देखे बर संगवारी हो हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दो। हमन ओकर बारे में आप मन बर कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो हमन जरूर बनाबो। त आप मन ये मूवी ला देखे हवा धन नहीं तेला संगवारी हो हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ला ये मूवी ला अच्छा कैसे लगे हवय तेला। काबर कि मैं तो ये मूवी ला देख के आ चुके हवं, मोला बहुत ही अच्छा खासा लगे हवय। त आप मन ला ये मूवी कैसे लगे तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।